के बरी जेहा साल भर चलथे अउ सब्जी खाए म भी बड़ स्वादिष्ट लागथे। हमर छत्तीसगढ़ म तो एला रखिया बड़ी के नाम से जाने जाथे। त संगवारी हो, ये बड़ी ला बनाए के पारंपरिक तरीका बताहूँ। ये तरीका ले हमर बड़ी हा एकदम बढ़िया ले बन के तैयार होथे। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया और माता अन्नपूर्णा के कृपा से आज मैं हा मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल मा भुइरा कोहड़ा के बरी ला बनावत हव, जेला कि संगवारी हो रखिया बड़ी के नाम से भी जाने जाथे, जेहा कि साल भर टिकथे अउ खाए मा बड़ स्वादिष्ट लागथे। त चला संगवारी हो, भुइरा कोहड़ा के बरी ला बनाना शुरू करथन। त सबले पहली बड़ी बनाए बर एजा मैं हा भुइरा कोहड़ा ला लेहे हव। आप मन देखत हो या संगवारी हो, हमर भुइरा कोहड़ा हा बढ़िया ले पके हवे, मतलब कि ऊपर मा उजर उजर परत हवे। एकर मतलब होथे कि हमर भुइरा कोहड़ा हा बढ़िया ले पके हवे बरी बनाए बर। त अब ये कोहड़ा ला बढ़िया ले धोए लेबो संगवारी हो, ताकि कोहड़ा हर बढ़िया ले साफ हो जाही। त एजा मैं हा भुइरा कोहड़ा ला बढ़िया ले धोए ले हव संगवारी हो। त अब ये कोहड़ा ला लंबाई मा बीच ले काट लेबो, मतलब कि बीच ले फार लेबो संगवारी हो, दो बराबर भाग मा। थोड़ा मेहनत ज्यादा लागथे संगवारी हो एला काटे मा, अउ सावधानी से काटिहा संगवारी हो, नहीं त हाथ वाथ मत कटा जाए, नहीं त अलहन हो जाही संगवारी हो। तेकर ले एकदम सावधानी से भुइरा कोहड़ा ला काटना हे। त संगवारी हो, एजा मैं हा भुइरा कोहड़ा ला दो बराबर भाग मा लंबाई में काट लेहे हव। आप मन देखत हव संगवारी हो। अब एकर ले सबो गुदा ला निकाल लेबो। त एजा मैं हा एगो कोरनी ला ले हव संगवारी हो, तेकर मदद से मैं हा बीज मन ला निकालत हव। त यही तरीका से संगवारी हो, सबो बीज मन ला यानी कि गुदा मन ला निकाल लेना हवे। अउ संगवारी हो, बहुत झन मन ये गुदा ला बिजौरी बरी भी बनाथे, जेमा कि उरद दाल, तिल, अजवाइन, नमक डाल के बनाथे। त बिजौरी बरी ह भी खाए म बढ़िया लागथे। त अब संगवारी हो, एजा मैं हा कोरनी ले हव, अउ यही कोरनी से कोर के भुइरा कोहड़ा कर बरी बनाए जाथे। त संगवारी हो, अब भुइरा कोहड़ा ला कोर लेबो। मतलब कि लंबा लंबा भुइरा कोहड़ा के लच्छा निकालना है। बहुत झन मन संगवारी हो, जो घीसे वाला ग्रेटर आथे, ओकर ले घीस के भी बरी ला बनाथे। लेकिन संगवारी हो, ये तरीका ले बनाए गए बरी के स्वाद अलग होथे, जेहा कि खाए मा भी स्वाद लागथे। त एजा मैं हा कोर के डेलवा मा करत हव संगवारी हो। डेलवा के नीचे मा बर्तन रखे हव, ताकि एकर पानी हा निथर के बर्तन मा गिरे करके। त यही कस संगवारी हो, सबो भुइरा कोहड़ा ला कोर लेबो। सबले मेहनत का काम हे संगवारी हो कोरना, अउ कोरते कोरते संगवारी हो हाथ ह भी चरथे, त ध्यान से कोरिहा संगवारी हो। त संगवारी हो, सबो भुइरा कोहड़ा ला मैं हा कोर डाले हव। त अब संगवारी हो, कोरल सबो भुइरा कोहड़ा ला धूप म सुखाबो। धूप म सुखाए से का होथे ना संगवारी हो कि थोड़ा सा सूख जाथे, त एकर पानी ह भी अंटा जाथे अउ हमर कोरल भुइरा कोहड़ा ह नरम भी मस्त हो जाथे। एकर बाद म बड़ी बनाए ले बड़ी ह भी मस्त बनथे। बड़ी ह बिल्कुल नई करियाए संगवारी हो, त एजा मैं हा धूप म एगो कपड़ा म बगरा देहे हव। त अब संगवारी हो, 5 से 6 घंटा बर या फिर दिन भर धूप म एला सुखाए देबो। 5 घंटा सूखे के बाद में आप मन देखत हो या संगवारी हो, थोड़ा सा सूख गे हवे अउ एहा नरम पड़ गे हवे। त अब एला उठाए लेबो संगवारी हो। अभी कर धूप ह मस्त लागथे संगवारी हो। अउ संगवारी हो, जब भी आप मन बड़ी बनइहा, तब मौसम ला देख के बनइहा संगवारी हो, कि कहीं बदरी उदरी मत रहे करके, नहीं त फिर हमर बड़ी ह बढ़िया ले नहीं सुखाही, त हमर बड़ी ह खराब हो जाथे अउ खाए म अम्मट टाइप से लागथे। त एजा मैं हा सबो सुखाल भुइरा कोहड़ा ला उठाए ले हव संगवारी हो। त संगवारी हो, एजा मैं हा उरद दाल ला लेहे हव, जेला कि राते में फूले बर छोड़ दे रहेन संगवारी हो पानी में, अउ ये दाल ह बढ़िया ले फूल गे हवे, त एला मैं ह धो के एकर छिलका ला निकाल ले हव। त संगवारी हो, अब एला मिक्सी के जार म डालबो अउ बढ़िया ले पीस लेबो। संगवारी हो, आप मन चाहो त सील म भी उरद दाल ला पीस सकत हव। त अइसने संगवारी हो, सबो उरद दाल ला पीस लेबो। त ये जा संगवारी हो, मैं ह सबो उरद दाल ला पीस धारे हव। त चलथन संगवारी हो, अब बरी बनाए बर। त संगवारी हो, एगो बर्तन म सबो कोरल भुइरा कोहड़ा ला डालबो, अउ साथ म संगवारी हो, थोड़ा-थोड़ा करके पीसल उरद दाल ला डालबो अउ मिलाते जाबो। त संगवारी हो, ये जा आप मन ला बढ़िया ले दाल ला मिलाना हे, ताकि हमर बड़ी ह बंधा जाए। अउ संगवारी हो, हमन ला उतना ही उरद दाल ला एमा मिलाना हे, जेतना में हमर बड़ी ह बंधा जाही। ज्यादा हमन ला उरद दाल नइ मिलाना हे संगवारी हो, नइ त फिर बड़ी का स्वाद ह बदल जाथे, मतलब कि अच्छा नइ लागे संगवारी हो। त ये जा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर बड़ी ह कितना बढ़िया बंधात हवे। त अइसने संगवारी हो, सबो बड़ी ला बनाना हवे अउ बना के धूप म सुखाना हवे। संगवारी हो, आप मन ला जो भी आकार के बड़ी बनाना होही, बड़ा या छोटा, वो हिसाब से आप मन बना सकत ह संगवारी हो। त संगवारी हो, ये जा मैं ह थोड़ा बड़ा साइज के बड़ी ला बनावत हव, जे ह कि सूखे के बाद में छोटा-छोटा हो जाथे। त अइसने संगवारी हो, सभी बड़ी ला बांधना हवे अउ बढ़िया ले धूप म सुखाना हवे। त ए जा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर सबो बड़ी ह बंधा गे हवे। त अब संगवारी हो, ये बड़ी ला 8 से 10 दिन बर बढ़िया ले धूप में सुखाए देबो। अउ संगवारी हो, 3 से 4 दिन बाद म ये बड़ी ला पलट लेबो अउ बढ़िया ले 8 से 10 दिन बर सूखे देबो, ताकि हमर बड़ी ह एकदम बढ़िया ले सूख जाही। त संगवारी हो, ये जा हमर बड़ी ह एकदम बढ़िया ले सुखा गे हवे, आप मन देख सकत ह। त अब संगवारी हो, साल भर रखे बर हमर बड़ी ह बन के तैयार हवे। आप मन ये बड़ी ला ज्यादा मात्रा में बना सकत ह संगवारी हो, लेकिन संगवारी हो, ये जा मैं ह बस आप मन ला बना के देखाए हो कि भुइरा कोहड़ा के बरी ला कैसे बनाथे करके, ताकि आप मन भी ये तरीका ले बड़ी ला बना सकत हव। त संगवारी हो, मोर एकदम सिंपल तरीका ले बने बड़ी आप मन ला कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करिहा। त संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखियो। त मिलथन नवा वीडियो मा, नवा रेसिपी के साथ मा। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।